तो हेलो फ्रेंड्स, कैसन बनी आप सब? उम्मीद करता नहीं अच्छे होगा बजा। तो आज के वीडियो एकदम गणफार होके वाला बात, आप लोग वीडियो में बना रही और चैनल के जरूर सब्सक्राइब करी, लाइक करी और कमेंट करके बताई वीडियो कैसा लगा। और एक छोटा सा बात आप लोग से बता दो चाहता नहीं कि वीडियो सिर्फ इंटरटेनमेंट ला बनाता, वीडियो का दिल दिमाग लवड़ा लहसुन कहीं पे भी निकले होके वीडियो देखे के बाद और भूल जाए के बाद। चलिए शुरू कर जाओ आज के वीडियो और वीडियो के मजा लियाओ। अच्छा, तो राती के सेजिया पर जाले सैया चुप करे आ पूरा ना होला हमर प्यार वाला हु करे। मतलब कि भाई लोग जैसे तनी सुना लोगन की जौन भौजी बिया एक्चुअली कहल का चाहतिया कि एकर जौन मतलब एकर होगे वाला हस्बैंड जी यानी भतार जी बरन जौन की सेजिया पर चुक जाता रहन, एकर जौन भूख बा प्यार वाला पूरा नहीं के हो पाओ। तो ए भौजी तहरा से हम इतने कहल चाहता कि जब तोहर प्यार वाला भूख पूरा नहीं के हो पावो तो लाड़ भैया के चक्कर में पड़ल बारू। सीधे आवो हमरा पास आ हमरा हनुमान गियर पर 5 हाली कूदो, एकदम तोहर प्यार वाला भूख पूरा हो जाई। अरे होरलिस पियावला से ओकरा कुछो ना होई। तू एगो काम करो, अगर हमरा पास ना आ सकता तो सीधे एक बेर तू अपन अगला इंजनवा जौन बा ओकरा के चटा के दे, तब देखो के एलर्जी में आके तारा के पेला ताटे मजा मार के फरार हो गयल। अच्छा, तो मजा मार के फरार हो गयल। तो ए भौजी अगर 76 जगह मरवाईबू तो 76 गोला तहरा संग रहसन, मजा मार के फरार ना होइयो सन तो का तहरा के बार बार मारत रहसन। तो हरी बहन के कने मजा मार के फरार हो गल। दत तरी बहन के बुटाइलो मानी और हम पसैया जी के जोरन से। अरे तोरी के मोटाइल बानी सखी हम सैया जी के जोरन से रे तोरी बहन के। अरे तो हमके तो याद पता चलला कि सैया जी के जोरन से मतलब तू मोटाइल बाड़ी ना। हम तो कहने की घोपुआ के मोटाइल बाड़ी, लेकिन सैया जी के जोरन से मोटा गइल बाड़ू। तो ये भौजी आवो ना तनका हमरो जोरनवो में से ले लो और मोटा जइबू। ओकरो के दिल हवे हमरो के देना, देखो ही में माल पूरा लागतावे छे। तब बिल्कुल सही बात कहल है ये भैया जी। अरे देखई में सच में छेना लागतिया, मन तो करता सीधे जाके एकरा में मुंहे लगा दी। पहिल बा कमर कमजोरे राजा जाके सूती बहरे। अच्छा, तो भइल बा कमर कमजोर ये राजा जाके बहरे सूती। त ये भौजी तहर भातरा जाके बहरे सुतो आ कहीं तू अपना यारवा के बोलवा के आ पेलवा ले लू तो चाची के चैन वाला घड़िया से कमरिया छिला गइल बा। त कमरिया छिला गइल बा यानी तहरा राजा जी के चैन वाला घड़िया से तहर कमरिया छिला गइल बा। तो ये से तो अच्छा रही सीधे कह दे तू कि हमर गड़िया छिला गइल बा। सुन के तनी सब के खड़ा हो जाई, मतलब रुआ खड़ा हो जाई। काहे पहिला साथे रजऊ पता जब लागल नैहर में रही पासवान संगे भाग। तो वाह भौजी वाह, मतलब भौजी के हिम्मत देखो तारा लोगन कितना खुलियाम को हतिया कि नैहर में रही पासवान संगे भागल। मतलब ऐसने भौजी सन के चक्कर में न मरवावा तारी सन ए गोड़ा आ बदनाम हो तारी सन सब गोड़ा। ऐसन भौजी के न निउरा के कसे के चाहिए। सही पकड़े हैं राजा उठली हो जनी से नुरावा बहरियावा रोता। अच्छा, तो हरियारवा रोता लाड़ चाटे खातिर भातरा से शादी करता रे ओकरे से मरवावा यारवा रोता दात तोरी के। बसे लागल शादी हमारा तो बसे रोवता। तो ए भौजी आ उहे से रोता नु कि अब तू चल जाइबू तो ओकरा बिल मिली ना, ओकरा अब हाथे से हिला के काम चलावे के पड़ी। सच में दादा ही रे दादा। तो बस भाई लोग वीडियो यही पर एंड करता नहीं और अच्छा लगा लोगे तो लाइक करी और कमेंट करी
और बहुत ज्यादा गर्मी बा और गर्मी के वजह से देख सकत तनी लोग तो मेहनत करत नहीं तो चैनल का जरूर सब्सक्राइब करी लोग। और बस वीडियो केहू सीरियस ना ली, वीडियो सिर्फ इंटरटेनमेंट ला बनल बा, देखी भूल जाई लेकिन चैनल के जरूर सब्सक्राइब करी। तो ओके बाय, लव यू।